नमस्कार दोस्तों, मेरे यूट्यूब चैनल पर आपका स्वागत है। दोस्तों, आज दुश्मन ला बान मारे के मंत्र विधि बतात हूँ। जेन भाई प्रयोग करना, मैं जैसे बताऊँ वैसे करना है। तोला सबसे पहली दुश्मन के फोटो तलाश करना है। फोटो तलाश हो गए, ओकर बाद शमशान घाट के माटी अउ फोटो मिला के दोनों ला पुतला बना, पुतला बना के ओमा बंदन सेंदूर के छिड़क, छिड़के बाद एक नींबू पुतला में काट, दुश्मन के नाम से प्राण ओमा आ जाही। प्राण आइस तेकर बाद तीन ठा सूजी रखबे, 21 से 21 बार पढ़ना है मंत्र। मंत्र पढ़ के ओकर माथा गोबना, ओकर सिर म गोबना है, एक ठा पैर में। जेन जेन में गोबे ओमे दर्द रही सुबह शाम रात। अउ एकर सामान बतात हूँ। सात बंगला पान, सात सुपारी, सात लौंग इलायची, बंदन चूड़ी पाट, 16 सिंगार, चार देसी अंडा, 11 नींबू, अतना एकर सामान है। अतना सामान लान के ओला तय काम कर सकथन। अब एकर मैं मंत्र बतात हूँ। छड़ बान, अक्कड़ बान, अग्नि बान, धूर बान, पानी बान, नांग बान, ब्रह्मा, शक्तिमान, चूड़ी बान, फूल बान, सुखना, मोर बान, मुकुट बान, महादेव पर्वत है, मोर बान, जा रे बरी ल पड़ जाबे। दोस्तों, ये मंत्र ला 21 बार पढ़ना है। ओकर सिर में गोब, ओकर छाती में, ओकर पैर में गोब, जेन जगह गोबना है, वो जगह ओकर दर्द पहुँची। एती पुतला ल गोबे, ओती ओला दर्द पहुँची। एला अमावस के दिन रात करना है। कहूँ भी रह, 1200 किलोमीटर तक ला तय कर सकते घर बैठे, 1200 किलोमीटर तक ला तय कर सकते घर बैठे। जय माँ काली।